ए सांवरिया सेठ, मने तो दिन रात आ ई चिंता हती के मारो बेटो परणी जाए, मारो बेटो परणी जाए। आज मारी मन री इच्छा वी, मारो बेटो परणीजियो और मारी वींदणी घर में आई गी सा। वींदणी सा, ओ वींदणी सा। हाँ मम्मी जी, बोलो। अरे बींदणी सा, उठ गया, हिनोन बीजा कर दो बींदणी सा। हाँ मम्मी जी, मैं जाऊँ वटे नवा घर के, वटे हिनोन कर दूँ ने वटे तैयार वे ने आऊँ। अरे बींदणी, नवा घर कटे जाई बेटा, घर तो ओ ईज है नी। अरे मम्मी जी, ब्याव रे पहला बतायो थो ना वो बंगलो, वटे जावणो नी। अरे बेटा, बंगलो वो किराया हट लीधोड़ो है तो वो के अपरो घरो घर थोड़ी है जको। अरे मम्मी जी, तो अपरो घरो घर ओ ईज है कोई? हाँ बेटा, घरो घर तो ओ ईज है। अरे मम्मी जी, ब्याव रे पहला थे मने एड़ो मोटो मोटो बंगलो बतायो ने, वटे कूलर, पंखा, एसी वगैरह हेंग लागोड़ी हती, तो मने तो घर पसंद आई गयो। मैं कियो, हाँ, बढ़िया है। तो जणवा सुकारो भरियो, वो एड़ा कसा घर में मैं कीकर रहूं मम्मी जी? थने तो ठा है, मैं एसी में रियोड़ी, मने तो अटे राते पंखा कूलर नी हता, मने नींद ही नी आई। तो मैं देख्यो के बरसाती मौसम है ना, वावड़ हाले री है ना, एड़ा में वटे पक्का घर नी जावीजे ना, अटी सुई जाओ, जण वास्ते मैं अटे हुई गई। अरे बेटा, थने तो ठा ईज है, थाकोड़ा घरों री हगाई कतरी दोरी वेणी, कतरा मुश्किल है। अण वास्ते मैं तो पक्को घर लीधो किराए हटे, तो कमो कम करतो करतो मारे 12 महीना किराए लागो पक्का घरो। जणे कटी वे न हगाई वी है, हगाई वी न ब्याव वियो बेटा, हमें अटीस रेवणो है। अरे सुण रे सांवरा मंडपिया वाला, काली गाड़ी लाणी है। अरे घणा गरीबों ने सेठ बनाया, अमके वारी मारी है। अरे घर रा तो ठकोणा ही कोनी ने काली गाड़ी कटे ऊभी करो। अरे नेसो राखो, नेसो राखो, काली गाड़ी आई ने घर ही वई ने सब कुछ मारा सांवरियो सेठ सब कुछ जई। अरे सासू जी, मैं कह दियो, मैं अण घर में रेवा वाली नी हूँ। अरे मने सळ कर दियो थे। अमे रे अमे जाऊँ मां पापा कने के मने अणा घर में क्यों परणाई, मने वटे अटे सूट वेस कोनी बिल्कुल। अरे बेटा, बींदणी ने हमजा, देख बींदणी परी गी तो कोई करो, अतरो खर्चो लगायो ने हेंग कीधा हो ने, अमे बींदणी ने हमजा बेटा, तू कोई कर, बाकी बींदणी ने हमजा। अरे बींदणी बेटा, मती रो। अरे सासू जी, रोऊं नी तो करूं कोई? ए, मैं तो केड़ा केड़ा हपना देख्या था के मारे एड़ो मोटो घर है, मारे एसी लगोड़ी है, कूलर लगोड़ी है, वॉशिंग मशीन है, हेंग अतरा हेता घर में, अबे कोई कोनी। अरे, तू कण घर री बात करे वनी? अरे, वो कोई अपोरो थोड़ी हतो, वो तो मारो ममाणे रो घर हतो, जको थने बताई दियो। अरे, थने कोई कह दियो तू रो मती। अरे, धीरे धीरे अपोरे घर में हेंग करूं मैं, रात दिन कमाऊं। अरे, थने ठा है, हमें मने गर्मी लागे तो हमें मैं कोई करूं? ने मैं कपड़ा कीकर धोऊं? मने तो हाथों कपड़ा धोणी नी आवे। अरे, तू क्यों टेंशन लेवे? कपड़ा हेंग मने धोणी आवे, मैं धोई दूं थारा कपड़ा। अरे बींदणी बेटा, कपड़ा मैं धोई दूं, रोटी हाक मैं करूं, झाड़ू पोछा मैं करूं। अरे थने कोई काम नी करनो, थने तो घर में बैठनो है खाली। मैं कह दियो, माऊं एसी वगैर नी रेवीजे। यूं करो कि थे कोई नी वे न तो घर में एसी लगाई दो। यूं बताओ, थारी सैलरी कतरी आवे? एक महीना री तनखा री मारी एसी लगाई दो। ने कां नी सैलरी ने कां नी तनखा। अरे मैं तो खेतों माय काम करो, खेतों माय। मारे की नौकरी थोड़ी है जको तनखा आवे। वा तो फसल आई नी, वन टाइम ही आईला। अरे कोई थे खेतों में काम करो? अरे भाई, हमें कोई करूं मम्मी, मने खेत में काम करनो नी आवे, मैं कोई करूंला? अरे बींदणी बेटा, थने खेत में कुण ले जावे मारा सकला? अरे थने तो अटे राखूं बैठी घर में। अरे खेत जाओ तो मैं दोई माँ बेटो जाओ, काम करो तो मैं करो। अरे थने कह दियो थू कोई काम नी करनो। अरे मैं तो लुगाई रा ताना हुण हुण ने मैं पागल वेगी थी। अण वास्ते मार तो केवे के थोरे मुंडा ने कटे हुओ, थोरे मुंडा ने कटे हुओ। अरे मार तो बींदणी सही थी, मने कोई काम करावणो कोनी बेटा थाकणो। अरे, हमें कोई करो, आ बींदणी तो रेवी कोनी, आ तो रोवे रोवे माजी मोदी पड़गी, तो मैं कोई करूं, हैं? अरे मम्मी पापा, मां में एड़ो सळ क्यों कीधो? मने एड़ा घर में क्यों परणाई? ए, मने ठा नी है तो। अरे बींदणी बेटा, धीरे बोल। अरे पाड़ोसी कोई हुणी तो हंसी कि कणो बींदणी काले आई ना आज इतनी जोर जोर कीकर बोले है। अरे सासू जी, बोलूं नी तो करूं कोई? अरे मैं कोई करूं, मारो खुद रो दिमाग काम नी करे, मारो भोगनो भर रियो है, मैं कोई कर सकूं मैं? अरे बेटा, बैठ बैठ, मैं नींबू री शिकंजी बनाई लाऊं थारे वास्ते। देखो थे ही देखो रियो, ओ हतो पंखो, हाँ, टेबल माथे पड़ियो रो पंखो। अने मौसा कने लगायोड़ा कटी ऊपर पंखा नी, कटी घर में लिपाई कीदोड़ी नी। एड़ो घर में मने कीकर पनाई दी? हेलो मम्मी। हाँ बेटा, कोई वियो, कीकर है, ठीक है? अरे मम्मी, ठीक होय तो ठा है, अठे केड़ो घर है, अठे कोई कोनी, एसी, कूलर, पंखा सब कोई कोनी एड़ा। अरे बेटा, लाइटो कोनी वई तो कूलर, पंखा, एसी कठूं हाले? अरे आज ठंडा है, आती 2 दिन में लाइटो कोनी है, लाइट आए जन तो हैंग चालू वई जी। अरे मम्मी, चालू कोई वई, अठे हईस कोनी। हाँ, नेनको टेबल पंखो पड़ियो, बाकी कोई पंखा लागोड़ा है, न कोई कूलर है, न कोई एसी है, कोई कोनी मम्मी। थने तो ठा है, माऊं एसी वगैर नी रेवीजे। ने एड़ा घर में क्यों पनाई मने? अरे बेटा, सब कुछ वई धीरे धीरे हैंग वे जाई, जेड़ा किस्मत में लिख्योड़ा वे नी, जेड़ा इस मले हमें, हैंग वे जाई, तू नेसो राख बेटा। मम्मी, मैं कह दियो पापा ने के ने एसी लगवाड़ो, नी जणे पछे मैं वठे आए ऊरी हूँ बस। हाँ, हाँ बेटा, थारा पापा ने के ने एसी लगवाड़ दूँ, थू नी आवणो बेटा, वठी सो। मैं मम्मी कह दियो कि किस्मत में लिख्योड़ा है जेड़ा मलगा। अरे सांवरिया सेठ, अब सब कुछ तू दईजे, थारे हवाला हो मो। ए भाई, मैं तो काम करे करे ने पीठ थाकी। ए भगवान, देख सांवरिया सेठ एड़ो मोटो घर दीदो। हैं, पेला कसो घर हेतो, जणे रोती कि भाई, हेंगो रा मोटा मोटा बंगला, ने मारे बंगलो कदी वई। अमे एड़ो मोटो बंगलो वियो, तो सफाई करे करे ने थाके ने पा गे वो आगा। अरे बीनणी, आ एसी बंद करे नी, मन तो ही लागे। अरे सासू जी, थे कदी एसी देखी जो थन तो हीस लागी के। अरे हुणो कोनी, आज एड़ा दन रा कीकर आया हो घरे? अरे कीकर कोई आया, अबे अलमारी में पया पड़े तो लाइन दे, अपोरे प्लेट लो रिया वरे। हैं, अपोरे वरे प्लेट लो रिया हो? हाँ, लाओ, लाओ, देऊ। लो, पया अण बैग में घाल्योड़ा है, खुला लेन जाइजो, हाँ। वाह, ले लो, ले लो, मारो सांवरियो सेठ हैंग बढ़िया करे रियो। ले, वरे कोई लेवणो जको बोल जाइजे। ए, देख, ठा कोनी, आई जदी रोवती, मारे एड़ो नेनो घर, मैं कीकर रेवूं एसी वगैर, पंखा वगैर कीकर रेवूं? हमें देख, हमें वरे एक घर लेवू रियो जको करबो करजो तू थार सफाई। हाँ बेटा, भगवान माथे भरोसो राखो नी, तो सब कुछ वेवे ने सब देवे मारो सांवरियो सेठ। सासू जी, रोटी लाई दूं के? हाँ बेटा, लाई दे वा, खाई लो। देखो थे, देखतो देखतो सब वियो मारे तो घर में है। भगवान री कृपा हूँ हेंग है। मैं तो कहूँ सांवरिया सेठ ने एक पोतो दे दे बैठी हूँ जरे, जको मारी मन री पूरी इच्छा पूरी हुई जाई। लो सासू जी, नाश्तो कर दो। सासू जी, मैं बाजार जाऊँ हाँ, थोड़ो बैंक रो काम है जको। हाँ बीनणी बेटा जा, अड्डा हैंग बंद करेन जाइजे बारो हाँ। वाह सा, वाह सांवरिया सेठ थारी लीला। देखो थे, एक दिन एड़ा कसा घर में रेवता, खाटी सा ने रोटी खावता, आज हलवो जीमो रिया हो। के भगवान माथे भरोसो राखो नी, तो भगवान सब कुछ देवे, सौस दीदी जको सुगो जरूर जरूर देवे।